बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुरी प्यारी साथ संगत सबनी के ओम शांति। हली अचोर सवार बाबा सत्संग में। हली अचोर सवार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा न रंग में। सत्संग में बाबा न रंग में। हली अचोर सवार बाबा सत्संग में। हली अचोर सवार बाबा सत्संग में। सत्संग मान तेरी तारा। सत्संग मान तेरी तारा। अजा मेल है धन का वारा। अजा मेल है धन का वारा। क्या भी रखत हजार बाबा सत्संग में। क्या भी रखत हजार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा न रंग में। सत्संग में बाबा न रंग में। हली अचोर कवार बाबा सत्संग में। हली अचोर कवार बाबा सत्संग में। पापंजर जाजे खोलाए। पापंजर जाजे खोलाए। कदम हितरे हथे तो खाए। कदम हितरे हथे तो खाए। पिया पिया तव हदुहार बाबा सत्संग में। पिया पिया तव हदुहार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा न रंग में। सत्संग में बाबा न रंग में। हली अचोर कवार बाबा सत्संग में। हली अचोर कवार बाबा सत्संग में। चोरी आयो चोरी करनो। चोरी आयो चोरी करनो। कपटमा कुछ न करनो। कूड़ कपटमा कुछ न करनो। घड़ी पलक हदसार बाबा सत्संग में। घड़ी पलक हदसार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा न रंग में। सत्संग में बाबा न रंग में। हली अचोर कवार बाबा सत्संग में। हली अचोर कवार बाबा सत्संग में। ओम नाम ही देवी आवे। ओम नाम ही देवी आवे। सबतें के भिखार पधारे। सबतें के भिखार पधारे। केवट बनो करतार बाबा सत्संग में। केवट बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा न रंग में। सत्संग में बाबा न रंग में। हली अचोर कवार बाबा सत्संग में। हली अचोर कवार बाबा सत्संग में। जय जातायव मुगुरि समारव। जय जातायव मुगुरि समारव। अज फुट जयते दया अजोधार।
सतगुर देव भगवान की। जेकॾहिं तो में निमरता हूंदी त श्री सतगुर जी कृपा रूपी बरसात तोखे सदाईं साओ ॾाओ कंदी रहंदी। निमरता हूंदी त हुनजी कृपा रूपी बरसात असांखे सभिनी खे सदाईं साओ ड्राव कंदी रहंदी। सदाईं सावा ड्रावा हुजऊं त पोइ काई कमी न रहंदी आहे। हुनजी कृपा सभिनी ते सदाईं वसंदी रहंदी आहे। पर उहा कृपा झलण कंहिंखे ॾांहुं अचे, वरी उहा वधाइण ॾांहुं अचे। हू त सभिनी ते कंदो आहे। जीअं बादल सभिनी जॻहियुनि ते हिकु जहिड़ी बरसाति वरसाईंदा आहिनि। पोइ काई ज़मीन अहिड़ी सुठी हूंदी आहे त उन में अन्न जल्दी पैदा थींदो आहे, ऐं जेका बंजर ज़मीन हूंदी आहे उहा ईअं जो ईअं रहिजी वेंदी आहे। पर बरसाति त पवंदी आहे न। बादल ईअं थोरी चवंदा आहिनि त हीअ ज़मीन सुठी कान्हे त हिते न पवनि बरसाति। बरसाति साॻी पवंदी आहे। ऐं हू बि सदाईं असांजे मथां कृपा रूपी बरसाति वरसाईंदा रहंदा आहिनि। असांखे उहा झटण अचे, अहिड़ा कम कयूं जो बसि सदाईं कंदा अचनि कृपा। चवंदा कान अहिड़ी दर्द भरी पुकार हुनखे कर जो अचण खां सवाइ रही न सघे। त असां बि अहिड़ा कम कयूं जो कृपा करण खां सवाइ रही न सघे। श्री सतगुरु देव जिन जो आसरो हूंदई त ॿियनि बंधननि खां आज़ाद थी वेंदी। सची ॻाल्हि आहे। हुन जो आसरो हूंदो त पोइ ॿियनि बंधननि खां आज़ाद आहियूं। उन जी ओट वठी हलूं, उन जे आसरे ते हलूं। असां था वठूं दुनिया जा आसरा जेका कमु ईंदी कान। तंहिंखां हुन जो आसरो पहिरीं खां ई वठूं त सदाईं शांती। सतगुरनि खे अंग संग ॼाणण में ई तुंहिंजो कल्याण आहे। अंग संग ॼाण हू आहिनि बि असां सां गॾु, पर असां उहो अनुभव नथा कयूं, असां सम्झूं नथा। पोइ मूं सां गॾु आहिनि त सही न गॾु। कॾहिं असां कीअं उथूं था, कीअं विहूं था, कीअं हलूं था, कीअं खाऊं था, कीअं पीऊं था। उहो पंहिंजे लेखे हिन शरीर मां नथा थियनि। हू अंदरि वेठल आहे तॾहिं त उहो कराए। जेकॾहिं तुंहिंजी दिलि मालिक सां मिलण लाइ आती आहे त मालिक तोसां मिलण में, मालिक खे बि तोसां मिलण में देरि न लॻंदी। देरि न लॻंदी। मां जो हिकु समय जो वचन करो पछाड़ी जेॾीमहिल प्राण छॾियईं न तेॾीमहिल नंढीअ पढ़ियो त हे वचन जेकॾहिं तुंहिंजी दिलि मालिक सां मिलण लाइ आती आहे त मालिक तोसां मिलण में बि देरि न कंदो न देरि। असांजी दिलि आती हेठि ॾेई करे मिलण खुली पई बदल आहे, गॾु ई आहे। दादी जन चवंदा आहिनि न त पंहिंजे प्रेमियुनि खे हू गुरू पाण वठणु ईंदो आहे, काल न ईंदो आहे। गुरू पाण पंहिंजे घर जेको वठणु ईंदो पंहिंजे घर वठी हलंदो न। पोइ असांखे उहो नकी करिणो आहे त काल वठणु अचे की न गोपाल वठणु अचे। जंहिंजे घर वञिणो हुजे असांखे अहिड़ा कर्म कयूं त गोपाल वठणु ईंदो। हिकिड़ो शिष्य तो गुरूअ खां पुछे त तव्हां चओ बि था त मरणो त हिकिड़े ॾींहुं आहे ई, पोइ नाम सिमरन छो कयूं? मरी बि वेंदासीं, पोइ नाम सिमरन छाजे लाइ कयूं? त गुरू त चएसि त ॿिली हूंदी आहे न, ॿिली
उहा कुए खे कीअं पकड़ींदी आहे, मारे छॾींदी आहे, खाई वेंदी आहे नी। ऐं उहा साॻी ॿिली साॻनि ई ॾंदनि सां पंहिंजे बचे खे कीअं पकड़ींदी आहे, झलींदी त वात सां ई आहे, हथ सां त खणंदी कान्हे, पर कीअं सेफ जॻह ते वञी पहुचाईंदी अथसि। बच्चा ॼणींदी आहे ॿिली त 7 दर पिनाईंदी आहे, त कीअं पहुचाईंदी आहे। त अगरि नाम सिमरन असां कंदासीं नी त असांखे गुरू पंहिंजनि बचनि वांगुरु वठी हलंदो, न त पोइ जीअं ॿिली कूओ ठाहींदी आहे ईअं काल वठणु ईंदो। जेकॾहिं तूं मालिक जी कृपा थो चाहीं त संदन दासनि जे चरणनि जी धूड़ बणिजी संदन ख़ुशीअ सां शेवा कर। हुन जे दासनि जे चरणनि जी बि धूड़, गुरूअ जे चरणनि जी धूड़ त बणिजऊं ई बणिजऊं, पर चए हुन जे दासनि जे चरणनि जी बि धूड़ पंहिंजनि दासनि खे बि एॾो हिन ऊंचो दर्जो ॾिनो, उहे बि घटि कान्हनि, हुननि खे बि एॾो मथे कयो अथऊं। जेको जे उन जी कृपा चाहीं त उन जे दासनि जे चरणनि जी बि धूड़ बण, माना पाण खे कुझु न सम्झूं असां, धूड़ बणजणु उन खे चइबो आहे, निमिरता। पोइ उन्हनि जे चरणनि में वेही कोन रहंदासीं, पर निमिरता, पाण खे वॾो न सम्झूं, सभिनी जो चयो मञूं, जीअं चवनि जी। ब्राह्मण, खत्री, वैश्य ऐं शूदर कंहिं बि दर्जे जो माण्हू छो न हुजे, सभई प्रभुअ जी भक्तीअ जा हक़दार आहिनि। सभई हक़दार आहिनि, ऊच हुजे नीच हुजे, ग़रीब हुजे शाहूकार हुजे, नंढो हुजे वॾो हुजे, स्त्री हुजे पुरुष हुजे, केर बि हुजे, हिते कंहिंखे बि जल आहे कान। माता जन असां नंढियूं हूंदासीं चवंदा विच जी डेरी अथव, थोरियूं खणी वठो, विच जी डेरी अथव, असांखे सम्झ तॾहिं हुई कोन, चवंदासीं छा पियो आहे विच ते जो खणी वठूं, आहे त कुझु कोन, विच तां छा खणी वठूं। हाणे उहा सम्झ पए थी, भक्ति विच जी डेरी आहे, जेको बि केरु करे, जंहिंखे बि करणी हुजे करे थो सघे, कंहिंखे जल कान्हे। कोई बि संत ईअं थोरी चए थो त मूं वटि ब्राह्मण अचे ऐं खत्री न अचनि, खत्री अचनि ऐं वैश्य न अचनि, या घटि जात वारा शूद्र हुजनि उहे न अचनि, ईअं त केर बि कान थो चए, कहिड़े बि धर्म में लिखियलु कान्हे, सभु करे था सघनि, सभिनी खे छूट आहे। ऐं भक्ति जेको बि कंदो, जहिड़ीअ बि इच्छा सां कंदो, उनजी उहा पूरी थींदी। ज़रूरी कोन्हे त भक्ति सुठियूं इच्छाऊं पूरियूं कंदी आहे। हे राक्षस ॾिसो था त जेके वॾा वॾा थी विया आहिनि राक्षस, उन्हनि केॾियूं भक्तियूं कयूं, रावण केॾी भक्ति कई आहे, उन जूं इच्छाऊं त सभु पूरियूं पियूं थियनि नी। भक्ति आहे ई हिकु मन वैकरो, जंहिं पासे बि कर। शंकर भॻवान हुनखे ईअं थोरी थो चए त तूं उहो कहिड़ो राक्षस हो, विरतासुर, विरतासुर राक्षस हो। पोइ हुन एॾी भक्ति कई, एॾी भक्ति कई शंकर भॻवान जी। शंकर भॻवानु भोड़ो आहे न, झटि दर्शन बि झटि ॾियनि ऐं वर बि जल्दी ॾेई छॾनि। त शंकर भॻवानु हाज़िर थियो, चईंसि घुर जेको घुरे, मां तोते ॾाढो प्रसन्न थियो आहियां। त चईंसि त मूं ते अहिड़ी कृपा कर जो मां जंहिं ते हथु रखां न उहो जली भस्म थी वञे। शंकर भॻवानु चयसि तथास्तु, चई त छॾियईं। पोइ शंकर भॻवानु पोइ वीचार करे, हिनखे मां चयो त आहे तथास्तु, हे त सभिनी खे साड़े छॾींदो, हे त राक्षस, हे को भगत त आहे कोन। हिनखे युक्ति अची वई। शंकर भॻवानु चईंसि त मां तोखे वर त ॾिनो आहे, पर इन जो करे त ॾिस, आज़माए त ॾिस त इहो सच वञे ई थो।
हथ रखी ॾिस कंहिं ते, चईसि कंहिं ते रखां, चईसि तूं पंहिंजो पाण ते रखी ॾिस। हुन पहिरीं शंकर भॻवान खे हिनखे हथ रखां शंकर भॻवान मथां त पार्वती मूंखे मिले। हा अहिड़ी हिनजी नियत अची ख़राब थी त शंकर भॻवान ते पियो रखण वञी। शंकर भॻवान शंकर भॻवान अची विया, विष्णु भॻवान वटि आयो, चई छा कयां मां? चईसि पोइ तूं अहिड़ा वर ॾिए छो थो? चईसि हाणे मां ॾेई छॾियो, हाणे मूंखे बचाए। त चईसि हाणे तूं हिनखे हीअं चओ। मोहिनी रूप ॾियारे विष्णु भॻवान। पोइ चईसि नी त तूं पाण ते रख। विष्णु भॻवान मोहिनी रूप ॾियारे त ख़ुशि थी वियो, दैत्य मोहिनी रूप खे ॾिसी नचेसि पई अॻियां, हू बि गॾु नचेसि, पर मोहिनी रूप ईअं पंहिंजे मथां हथ रखे नचे पई त हीअं कयईं, त हुन बि ईअं कयो मथे ते जड़ी जो। ॾिस हाणे कॾहिं अहिड़ा वर न ॾिजां कंहिंखे। झटि ॾेई छॾींदो वर, रावण खे केॾा ॾिना अथई वर। पोइ हू उन जो माना दुरुपयोग था कनि, सदुपयोग कनि न त ॿियनि खे कमु अचनि। ईअं कनि कोन था, ख़ाली पंहिंजे लाइ था कनि। मूंखे हे वर मिलियल आहे त मां हीअं कयां, मां हीअं कयां, मूंखे केरु हाराए कोन सघंदो। मां अमर थी वञ। अमर हा, पर अमर त कोई आहे कोन। जेकॾहिं मालिक सां मिलणु चाहीं थो त संदन प्यारनि सां मिल, उन्हनि जी सलाह मौज भाली करे मालिक सां मिलण जी कोशिशि कर। जे मालिक सां मिलणु चाहीं त पहिरियों उन्हनि जे प्यारनि सां मिल। कंहिं वॾे माण्हूअ सां मिलणो हूंदो आहे त पहिरियों उनजे हेठां जेके हूंदा आहिनि न, उन्हनि सां मिलिबो आहे। डॉक्टर वटि वञिणो हूंदो आहे त पहिरियों कंपाउंडर खे पंहिंजो करिणो पवंदो आहे, विहणो न पए। जीअं चवंदा आहिनि भई उन सां सुञाणप हूंदी त विहणो न पवंदो। हे बि चए थो मालिक सां मिलणु चाहीं त पहिरियों उनजे प्यारनि सां मिल, उहे पोइ उन सां मिलनि मालिक सां। मन संतनि सां प्यारा, मन संत उन्हनि सां मिलनि। ही रस्तो बि संतनि जो ॾिठल आहे न, मालिक वटि केरु पहुचाईंदो? संत पहुचाईंदा न। सभिनी जो थोरी हे रस्तो ॾिठल आहे जो सभु वठी हलंदा। तुंहिंजो सचो धन नाम आहे, इहा ई मूड़ी अंत ताईं साथ ॾींदई। नाम अंत ताईं उहा ई साथ ॾींदी, वरी उते बि उहा ई हलंदी। सचो धन आहे ई उहो नाम। हे सचो धन कान्हे हितां वारो। रूहानी राह में हलंदे जेकॾहिं खणी कष्ट अचनि त उहे शांतीअ सां सहणु खपनि। घबराइणु न घुरिजे, भल कृपा जी मांग करणु घुरिजे। शांतीअ सां सही वञनि, जेके बि कष्ट तकलीफ़ूं दुख सुख अचनि, घबरायूं न, हयनि त हली वेंदा। इहा वक़्तु बि गुज़र जाए, सही वञनि। सहन शक्ति हुजे न त असां दुखी आहियूं ई कोन। सहन शक्ति कान्हे तॾहिं था दुखी थियूं। जहिड़ीअ तरह बालक खे रुअंदो ॾिसी माता हुन वटि अचण खां सवाइ रही न सघंदी आहे, तीअं भॻतनि जी पुकार ॿुधी भॻवानु अचण में हिकु खिन बि देरि न कंदो आहे। ॿार जो रुअण ॿुधी माउ बीह सघंदी? कहिड़ो बि कमु हूंदो त छॾींदी आहे नी। असां हुनजा ॿार आहियूं, असां त अहिड़ी हुनखे पुकार कयूं जो अचण खां सवाइ रही न सघूं। मालिक खां लख करोड़ न घुरणु खपनि, फ़क़ति संदन कृपा जी मांग हुअणु घुरिजे, जंहिं सां ही जीव मालामाल थी वेंदो आहे ऐं गदगद थी वेंदो आहे। लख करोड़ न घुरण, हुनजी कृपा जी मांग कयूं। हुनजी कृपा में सभु कुझु समायल आहे। मुंहिंजे कृपा नज़र सां निहार, साईं ॿियो कुझु न घुरां। हुनजी कृपा थी वञे त पोइ बसि न, मालामाल करे छॾे अख चिंब में।
हथ छिंब में करे माला माल, नालो तुंहिंजो दीन दयाल। अजाया ख्याल ऐं चिंताऊं अंदर मां कढी छॾ, समूरो भार खणी सतगुरनि ते रख, सदाई उनजो ध्यानु कर त आनंद जो दरिया पाण खां पाण ई वहण लॻंदो। जाया ख्याल ऐं चिंताऊं सभु थिए थो अंदर मां कढी छॾ, समूरो भार उन ते खणी रख। ये वचन ॿुधई मीना। आनंद ई आनंद आहे। अजाया ख्याल ऐं चिंताऊं अंदर मां कढी छॾ, समूरो भार खणी सतगुरनि ते रख, सदाई उनजो ध्यानु कर त आनंद जो दरिया पाण खां पाण ई वहण लॻंदो। समूरो भार उन ते रखी छॾियऊं बसि, तूं ॼाणे तुंहिंजो कमु ॼाणे। कयूं न असां जॾहिं, हू त असांजा सभु भार खणण लाइ तयारु आहे, पर असां पंहिंजे मथे ते खणी वेठा आहियूं। गाॾीअ में चढ़ंदासीं त उन मथे ते टोकरो रखी वेठा आहियूं, पोइ हू छा करे? जॾहिं आहे ई भार गाॾीअ में त इहो टोकरो हेठि लाहे रख न, आहे ई हुन ते समूरो भार खणंदो ई उहो, त उनखे ॾेई छॾियऊं न। असांजे करण सां वञी छा थो थिए, केॾी महिल वीचार त करे ॾिसूं त असांजे चिंताउनि करण मां छा थो थिए थो कुझु, पोइ छाजे लाइ था कयूं? चऊं बि था त असांजो गुरूअ में पको विश्वास आहे, जेको कंदो उहो सभु सुठो कंदो, ख़ाली इहो माना चई था वञूं। जेका पूरी पक हूंदी आहे उहा कान्हे असां में, तॾहिं त सभु हुन ते नथा रखूं। कंहिंखे कम जो ॾेई छॾींदासीं, हींअर शादियुनि जो कमु कैटरिंग वारनि खे ॾेई था छॾूं, पोइ उन्हनि खे घड़ी घड़ी चवंदासीं छा त हे कमु हीअं कजांइ, हीअ भाॼी हीअं चाढ़जांइ, हे हीअं कजांइ, हे हीअं कजांइ, चवंदासीं छा? हिकु दफ़ो उनखे ॾेई छॾियोसीं माना उहो पाण ई कंदो न। उन्हनि ते विश्वास रखूं था, पंहिंजे गुरूअ ते एतिरो बि नथा रखूं। रिक्शा में या बस में विहूं था त उन्हनि खे घड़ी घड़ी ॿुधाईंदासीं त हाणे हेॾे हलजां, हेॾे हलजां, हेॾे हलजां। बस में राति जी मुसाफ़िरी कंदा आहियूं, कीअं सुम्ही पवंदा आहियूं, पाण ई पहुचाईंदो सुबुह जो। त उन्हनि ड्राइवरनि ते विश्वास कयूं था त पंहिंजे गुरूअ ते एतिरो बि न, इहो त हुजणु खपे न। जेको शेवक मालिक जे ध्यान में लीन थो रहे, उन शेवक जो दुख मालिक खां सठो नथो वञे, उहो उनजो दुख पाण ते हमराह करे थो, पाण ते थो हमवार खणी करे। छॾे। जेको अठई पैर हुन में लीन रहे त उनजो दुख गुरू कीअं सही सघंदो? चए थो पोइ पाण ते खणी थो छॾे हुनजो शेवक जो दुख। असां ख़ाली उहो करे ॾिसूं, अठई पैर हुनजे नाम नशे में रहूं। जंहिंजा पुराणा संस्कार भक्तीअ वारा हूंदा आहिनि, मालिक तंहिंखे सुञाणंदो आहे। उन्हनि में जेकॾहिं कुझु मायावी वीचार बि हूंदा आहिनि त सतगुरू पंहिंजे कृपा सां खेनि भॻतीअ में बदिले छॾींदा आहिनि। जंहिंजा पुराणा वीचार भक्तीअ जा हुजनि त मालिक उन्हनि खे सुञाणंदो आहे। पोइ केॾी महिल विच में वरी माया बची घेरो कंदी आहे, मन खे फेरे छॾींदी आहे। दादी जन चवंदा न त भक्तीअ में ग़रीबी शाहूकारी ईंदी आहे, केॾी महिल मन किरी वेंदो आहे, पोइ भक्ति न वणंदी आहे। पोइ चए थो उनखे मालिक फेरे छॾींदो आहे हुनजा वीचार। हुनजी भक्ति अॻ में कयल आहे, उहो पाण त पोइ बदिलजी वेंदो आहे, ॿियनि खे बि बदिलाए छॾींदो आहे। अहिड़ो माण्हू
प्रकृतिअ जे बल सां उहो ॿियनि खे बदिलाए छॾींदो। हिकु शहर में हिकु किसान सफ़ा पंहिंजे सुभाउ जो हूंदो, सभिनी खे पियो आॾा जवाब ॾींदो, केरु कंहिंसां हिन सां ॻाल्हाईंदो ई कोन हो, पियो विढ़ंदो सभिनी सां, केरु केरु ॻाल्हाएसि न, जेसि ताईं झगड़ो न करे तेसि ताईं हिनखे मज़ो न अचे, हिनजो सुभाउ ई अहिड़ो। उन शहर में हिकु ॿियो नओं किसान थो अचे, हिन जे पासे में बनी हुअसि हिन जी, हू ॾाढो दयालू सुभाउ जो, सभिनी सां मिठो ॻाल्हाए, प्यार ॾिए, सभिनी खे सुठियूं सुठियूं सलाहूं ॾिए, जेको केरु पुछणु अचेसि आव आदर करे, हिन सां सभु हिरी विया। उहो बि नओं। शहर जा माण्हू जेके आहिनि उहे हिनखे चवनि था त तूं आहे न हुन सां फलाणे सां न ॻाल्हाइजांइ किसान सां। उहो पियो सॼो ॾींहुं विड़ कंदो आहे, जहिड़ो अथसि नालो अहिड़ो आहे पाण, शेर सिंह नालो हुअसि। उन सां ॻाल्हाइजांइ न, सभिनी सां विढ़ंदो आहे। जंहिं त हे चएसि थो हिन जो नालो दयाराम, त चएसि थो मूंसां विढ़णु अचे त मां मारे छॾियांसि। हू शहर जा माण्हू चवनि था त हे कंहिंखे गार बि न ॾिए, कंहिंसां जोर सां बि न ॻाल्हाए, हे छा मारींदो, जहिड़ो नालो अथसि दयाराम अहिड़ो दया वारो आहे माण्हू, हे कीअं थो चए त मां हिनखे मारे छॾींदुमि। ठहियो पोइ माण्हू भले केॾा बि साम्हूं वारो सुठो हले, के त अहिड़ा बि हूंदा आहिनि न जेके हुन सां चुगली करे ईंदा। कंहिं माण्हूअ चएसि हुन शेर सिंह खे त हे जेको दयाराम आयो आहे न, उहो चए थो त मां तोखे मारे छॾींदुमि। चईसि ईअं थो चए? चईसि चङो ॾिसां थो मां बि कीअं थो मूंसां हथ अटकाए, नओं नओं आयो आहे चए थो मारे छॾींदो। हे आयो हिन सां चई कुझु त सिधो कीअं विढ़णु वञांसि, पहिरियों कुझु कयांसि त विढ़ांसि नी। हिन छा कयो, हिन जे बनीअ में पंहिंजा ढोर खणी छॾे ॾिनई, चङो अन्न खाइजी वियो। हे पुछियो कोन, शांतीअ सां उन्हनि खे कढी छॾियो पंहिंजे बनीअ में। शेर सिंह चए थो त कुझु चए कान थो, हे ईअं कीअं विढ़ांसि। वरी छा कयईं, उन बनीअ खे पाणी न ॾींदा आहिनि त उहो थियल हूंदो आहे नी नड़ी पाणीअ जी, उहा टोड़े छॾियईंसि। पाइप जेको हूंदो आहे जंहिंसां ॾींदा आहिनि, हुन में विधल हूंदो आहे नलके में, त हिन उहो बि ॿधी छॾियो। हे विढ़ण जो वझ ॾिएसि ई न पियो जो विढ़ण अचे। चए पियो हाणे छा कयां, कीअं विढ़ांसि, हे कुझु चए मूंखे त मां विढ़ांसि नी, हे कुझु चए ई नथो। हिकिड़े ॾींहुं ॿाहिरां अचे पियो इहो शेर सिंह बैलगाॾीअ में, त बरसाति जो टाइम हो, हिन जी बैलगाॾी आहे न कीचड़ में फासी, कीचड़ में जो फासी पई त हिन जा बैल जेके हुआ थोरा नबड़ा हुअसि, ॿुढा थी विया हुअसि, त एॾो छिके न पिया सघनि जो कीचड़ मां निकिरे ॿाहिरि गाॾी। माण्हू ॾिसनि पिया, जेके अचनि वञनि पिया ॾिसनि पिया, सभु पिया चवनि हिनखे नाहे कढणो, भले वेठो हुजे सॼी राति, ख़बर पएसि त कीअं ॿियनि खे तंग कंदो आहे। हिन दयाराम ॻाल्हि ॿुधी, त चई मां वञांसि थो हिनखे बचाइण। सभु चवनि पिया छाजे लाइ थो वञेसि, तुंहिंजो हेॾो नुक़सानु कयो अथई त बि अञा ख़बर कोन थी पवई, सॼे शहर जा माण्हू ॾिसनि पिया था, कोई बि वञेसि थो अॻियां, हिन कंहिंसां रसायो ई कान्हे जो केरु हिनखे छॾाए। तूं त चए पियो मां हिनखे मारे छॾींदुमि,
चई अॼु त पक मां हिनखे मारे छॾींदुमि, तव्हां सुभाणे ॾिसिजो। हे पंहिंजा बैल खणी वियो, हिन जा ताक़तवर हुआ बैल। हिनखे परियां खां ईंदो ॾिठई त चएसि तो न अचिजांइ मूं वटि, मूंखे कंहिंजी मदद न खपे, वञ तूं पंहिंजे घर। त चईसि अॼु मां तुंहिंजो न ॿुधंदोमांइ, कीचड़ में तुंहिंजी गाॾी फाथी अथई, राति थियण वारी आहे, कोई अॻियां न ईंदई, तुंहिंजा बैल भई ॿुढा थी विया आहिनि, उन्हनि खे एॾी ताक़त कान्हे जो तोखे कढी सघनि, अॼु त मां तुंहिंजी न ॿुधंदोमांइ, पोइ तूं भले मूंसां विढ़जांइ। हिन उन जा बैल खोले ऐं पंहिंजा ॿधई हिन गाॾीअ सां बैल, उहो त ताक़त वारा हुआ हिन जा बैल, छिके ऐं गाॾी खणी ॿाहिरि कढियनि। हुननि हली वियो पंहिंजे घर। किसान घर जो वियो त उते हे सोचे थो त मां हिन सां हेॾो ईअं हलियो आहियां, पंहिंजा ढोर हिन जे खेत में छॾे ॾिना, हेॾो अन्न खाई वियसि ऐं पाणीअ जो हेॾो भई नुक़सानु कयोमांसि, तॾहिं बि हे मूंखे कुझु नथो चए, वरी सॼो शहर ॾिसी वियो, मूंखे कोई बि बचाइण न आयो, हे मूंखे बचाइण आयो आहे, त अञा मां हिन सां विढ़ण जी थो कयां, अचे पियो त बि चवांसि पियो मूंखे मदद न खपे, हे कहिड़ो माण्हू आहे, हिन सां मां कीअं पियो विढ़ां। हिन सॼी राति निंड कोन कई, सुबुह थियो ऐं आयो हिन वटि, चएसि पियो पहिरियों त मूंखे माफ़ु कजां, मां जेको तोसां हलियो आहियां न, मूंखे पहिरियों माफ़ु कजां, अॼु खां पोइ मां तोसां त छा पर शहर में कंहिंसां बि न विढ़ंदमि, मां तोखे ॾिसी ॾाढो अॼु सिखियो आहियां, तो मुंहिंजी एॾी मदद कई अथई। त हुन किसान सभिनी खे सॼे शहर खे गॾु करे ऐं चयईंसि ॾिठव नी मां चयोमांव नी मां हिनखे मारे छॾींदुमि, ॾिसो मां अॼु मारे छॾियोमांसि नी, हे कलो को आहे किसान जेको अॻे हो उहो आहे, उहो हाणे मरी वियव, हे हाणे ॿियो अथव, हिनजो ॿियो नओं जनम, हाणे सभिनी सां हे रसाईंदो, तव्हां बि हिन सां ॻाल्हाइजो, इहो सभु मुश्किल त निमिरता सां एॾो माना खटी थो सघिजे, हुनजा अंदर जा विकार ई मरी विया, चईसि मां हुनजा विकार मारणु पियो चाहियां, हिनखे न। बोलो सतगुरु देव भगवान की जय। संत तेरे तू संता का संत तेरे, तू संता का संत तेरे, तेरे सेवक को बहुत चिनाई, तेरे सेवक को बहुत चिनाई, जम नहीं आवे नेड़े, जम नहीं आवे नेड़े, मेरे राम राम तू संता का संत तेरे, तू संता का संत तेरे, जिसके सिर पर तू स्वामी सो दुख कैसा पावे, जिसके सिर पर तू स्वामी सो दुख कैसा पावे, बोले न जाने माया मद माता, बोले न जाने माया मत माता, मरना जीत न आवे, मरना जीत न आवे, मेरे राम राय तू संता का संत तेरे, तू संता का संत तेरे,
संतां का संत तेरे, तू संतां का संत तेरे। जो तेरे रंग राते स्वामी तिनका, जन्म मरण दुख नासा। जो तेरे रंग राते स्वामी तिनका, जन्म मरण दुख नासा। तेरी बख्शन मेटे कोई, तेरी बख्शन मेटे कोई, सतगुर का दिलासा, सतगुर का दिलासा। मेरे राम राय, तू संता का संत तेरे, तू संता का संत तेरे। मेरे राम राय, तू संता का संत तेरे, तू संता का संत तेरे। नाम दिया ने सुख फल पाइने, आठ पैर आराधे। नाम दिया ने सुख फल पाइने, आठ पैर आराधे। तेरी शरण तेरे भरवासे, तेरी शरण तेरे भरवासे, पंच दुष्ट लय साधे, पंच दुष्ट लय साधे। मेरे राम राय, तू संता का संत तेरे, तू संता का संत तेरे। मेरे राम राय, तू संता का संत तेरे, तू संता का संत तेरे। ध्यान कुछ कर्म न जाना, सार न जाना तेरी। ध्यान ध्यान कुछ कर्म न जाना, सार न जाना तेरी। सब ते बड़ा सतगुर नानक, सब ते बड़ा सतगुर नानक। जिन कल राखी मेरी, जिन कल राखी मेरी। मेरे राम राय, तू संता का संत तेरे, तू संता का संत तेरे। सेवक को बहु कुछ नाही, तेरे सेवक को बहु कुछ नाही। जम नहीं आवे नेड़े, जम नहीं आवे नेड़े। मेरे राम राय, तू संता का संत तेरे, तू संता का संत तेरे। साजो कजो आए कजो असांखे कजो आए कजो। जंहिंमें सौ रखियल आए कजो, जंहिंमें सौ रखियल आए कजो। असांखे कजो आए कजो, असांखे कजो आए कजो। राम नाम जी तो ककड़ी असां
टेढ़ो कजो आए अकजो असां टेढ़ो कजो आए अकजो जंहिंमें सौ रखियो आए पकजो जंहिंमें सौ रखियो आए पकजो असां टेढ़ो कजो आए राम नाम जो तोरियूं तकड़ी राम नाम जी तोरियूं तकड़ी ॻाल्हि कयूं काई हक़ जी कहिड़ी ॻाल्हि कयूं हक़ जी कहिड़ी न को खाऊं खटियो तोर तकड़ो न को खाऊं खटियो तोर तकड़ो असां टेढ़ो कजो आए अकजो असां टेढ़ो कजो आए अकजो कजो कर निरालो हिन कजो कर निरालो जेको वठे सोचे मथे वालो जेको वठे सोचे मथे वालो लगे बोलो न कंहिंखे जगजो लगे बोलो न कंहिंखे जगजो असां टेढ़ो कजो आए अकजो असां टेढ़ो कजो आए अकजो जेको अचे हिते सिरड़ो लाए जेको अचे हिते सिरड़ो लाए सौदे हिन खे कोई पाए सौदे हिन खे कोई पाए हीअ सौदो नाहे बक बक जो हीअ सौदो नाहे बक बक जो असां टेढ़ो कजो आए अकजो असां टेढ़ो कजो आए अकजो सौदे दिन खे सौदे हिन खे ख़र्च न पाई सौदे हिन में ख़र्च न पाई मर्द ख़रीदे तोड़े माई मर्द ख़रीदे तोड़े माई सौदो नाहे को शक जो हीअ सौदो नाहे को शक जो असां टेढ़ो कजो आए अकजो असां टेढ़ो कजो आए अकजो कहे टेऊं ही सुखन सफ़ा कहे टेऊं ही सखन सफ़ा कई सफ़ा कई सुखन ठाहे हुनखे कहे टेऊं ही सुखन सफ़ा कई सौदे हिन में सभई नफ़ा अथई सौदे हिन में सभई नफ़ा अथई हीअ सौदो आहे लाशक जो हीअ सौदो आहे लाशक जो असां टेढ़ो कजो आए अकजो असां टेढ़ो कजो आए अकजो जंहिंमें सौदो रखियो आए पकजो जंहिंमें सौदो रखियो आए पकजो असां टेढ़ो कजो आए अकजो असां टेढ़ो कजो आए अकजो